अस्सलाम वालेकुम दोस्तों। अॼु मुंहिंजे कफ़ील मूंखे चयो त तूं वञी कसर हलवानी तो कुझु सामान वठी आ। कसर हलवानी हिकिड़ो शॉप आहे जिते घर जो तक़रीबन सामान मिलंदो आहे, जहिड़ो कि इस्त्री, थर्माश, कुकर वग़ैरह ऐं किचन जो तमामु घणो सामान मिलंदो आहे हुते। सो मां गाॾी कढी पंहिंजी ऐं हली पियुमि उन तरफ़। मेन रोड ते चढ़ियुसि त मूंखे ट्रैफ़िक घटि नज़र आई। त मां सोचणु लॻुसि शायदि अॼु छुटी जो ॾींहुं आहे। पोइ मां अंदाज़ो हुयुमि त सुबुह जो टाइम आहे ऐं सऊदी तक़रीबन सुबुह जो निंड ई कंदा आहिनि। सो रश न हुजण जे करे खोड़ सारो टाइम बची वियो ऐं मां जेको आहे सो जल्दी उते पुॼी वियुमि। उते पुॼण खां पोइ मां पंहिंजो सामान ॻोल्हणु लॻुमि, जेको मूंखे सामान वठिणो हो। सामान ॻोल्हण जे बहाने हर शइ जो हिकिड़ो पंहिंजो रेट हुयो, जेको मां चेक कंदो पियो वठां ऐं मुंहिंजे कम जी का बि शइ कोन हुई। सो ॻोल्हींदे नेठि मां पंहिंजे सामान ते पहुतो। मूंखे इहो सामान वठिणो हो, सो मां इहे सामान हितां खयुमि ऐं हली पियुमि पंहिंजो सिधो चाचे चिंबड़ूअ ॾे, मतिलबु चाचे कैशियर ॾे। चाचो कैशियर आयो ऐं चाचे कैशियर खे चयुमि पंहिंजा पैसा वठि ऐं मूंखे पंहिंजो फ़तूरो ॾे। फ़तूरो बिल खे चवंदा आहिनि। बिल हिन खां वरितुमि चाचे खां ऐं सामान कयुमि थैलीअ में। हिते पाण खे सामान खणणो पवंदो आहे ऐं थैली में विझणो पवंदो आहे। सामान थैली में विझण खां पोइ मां ॿाहिरि निकितुमि। गेट ते मां ॾिठुमि त हिकिड़ो दोस्त पाकिस्तानी गाॾी अनलोड पियो करे। सो मां हुनखे सलाम करे ऐं हली पियुमि पंहिंजी टारज़न जे तरफ़। पंहिंजी टारज़न खे अनलॉक करे ऐं उन में रखियुमि सामान रखण खां पोइ मां पंहिंजी टारज़न खे कयुमि स्टार्ट। मुंहिंजो बटण ते आहे, चाबी वारी गाॾी न आहे मूं वटि। गाॾी खे स्टार्ट करण खां पोइ मां हली पियुमि पंहिंजे घर जी तरफ़। वापसीअ ते बि अचण ते मूंखे ट्रैफ़िक न मिली, सो मां तमामु घणो ख़ुशि हुयुमि। जो जहिड़े टाइम बि मां ईंदो आहियां त मूंखे हिन रोड ते तमामु घणी ट्रैफ़िक मिलंदी आहे ऐं मुंहिंजो तमामु घणो टाइम ज़ाया थींदो आहे। दोस्तो ताइफ शहर जो ही शार अहसान तमामु मसरूफ़ तरीन रोड आहे, सो सदाईं हिन ते ट्रैफ़िक मिलंदी आहे। सो अॼु ट्रैफ़िक न हुजण जे करे मां तमामु घणो ख़ुशि आहियां। सो दोस्तो वधीक अहिड़ा वीडियो ॾिसण लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं वीडियो खे लाइक ऐं कमेंट ज़रूरु कजो। हिकु ॿियो वीडियो खणी तव्हांजी ख़िदमत में हाज़िर थींदासीं। तेसिताईं असांखे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।